ध्यान से सुनेंगे। जोहार। आटल जुटल सबे my मौसी दीदी जेठी सभी के जोहार रहता है। जितना काका जेठा दादा भैया सभी के जोहार रहता है। ऊपर मत जगह नहीं। आज इस कार्यक्रम में आटल जुटल जितना भी हमनी संगठन के साथी का ढेरी जान है, सभी के नाम बारी बारी से ले आधार बजे है। तो सभी के साथ जितना भी हमनी के केंद्र पदाधिकारी, जिला, प्रमंडल, प्रखंड के पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, सभी के जोहार अभिनंदन। आटल जुटल मीडिया के तमाम साथी सब अग्नियों के अभिनंदन जोहार। जैसन के देखे पावा स्थानीय थाना प्रभारी और पुलिस के जितना भी दल बल आये हथिन, अग्नियों के अभिनंदन जोहार। तो आज मांडू विधानसभा के इस पावन धरती में आज जो हमने इस कार्यक्रम में आटले जुटले ही है, ये कार्यक्रम ना ये एक आक्रोश है, ये जनता के आक्रोश है। और ये आक्रोश इस बात के लिए है कि हमनी के बाप दादा झारखंड राज बनैला, जान देला, प्राण देला, जीवन जिंदगानी देला। झारखंड राज इस सोच के साथ बनैला कि जब झारखंड राज अलग भय जतै तो हमनी के बाल बच्चा, हमनी के गिदर पुत्र, हमनी के धिया पुता अमन चैन के साथ अपन घर परिवार के साथ दो पैसा रोजगार करता, काम धंधा करता और अपन जीवन यापन करे के काम करता। लेकिन आज तोहनी देख सकल हा, आज जमीन हमनी के जमीन में नाना प्रकार के फैक्ट्री, हमनी के जमीन में नाना प्रकार के कंपनी, हमनी के जमीन में नाना प्रकार के कोयला के खदान, और आज भी हमनी के आदमी संघर्ष कर रहा है। प्रदेश के आदमी यहाँ कोयला बोझ रहा है, प्रदेश के आदमी यहाँ करोड़ों कमाई कर रहा है, जे कि कहीं ना कहीं झारखंड बनना या ना बनना बात बराबर दिखाई रहा है। आज बहुत ही खेद के साथ, बहुत ही दुख के साथ हमने के कह रहा है कि आज जे बारी झाड़ी, जे खेत खरिहान, जे आज से 30 साल, 25 साल, 40 साल पहले, 50 साल पहले, 60 साल पहले हमनी के आजा पर आजा के समय, बाप दादा के समय जोते के काम कर रहलथिन, आज ऊपर में चारों तरफ कोलियरी भई गेले, कहीं टाटा, कहीं सीसीएल, तो कहीं सेल, नाना प्रकार के। लेकिन हमनी के जीवन जस के तस भी दो चार लोग के नौकरी मिलले जकर जमीन गेले, लेकिन ओकर नौकरिया खत्म भेल बाद फिर ओकर बेटवा या बेटिया के नाम मिला हो की। तो आज यह पति हमनी के समझे। और दूसरा बात तो हनियो जाना, कानून तो बहुत सारा है, कानून के कोई मानो है कि कानून बहुत सारा है, चाहे विस्थापन के रहे चाहे खनन के रहे। आज एक बात बतवा जे आरा बलिया छपरा दरभंगा के लोग अले हथिन हिया, अगर एक बीघा यहाँ जमीन है की are crore रुपया के ठेका ले है कि नहीं, 10 गो 12 गो 11 गो डंफर है बाप अपन चलवो है कि नहीं? कहे ना ओकर यहाँ जोर है, ओकर यहाँ जोर है, कोई कानून ना, ओकर यहाँ जोर है। कहल गल है ना कि जमीनवा जोर के ना तो ककरो और के, ओकर यहाँ जोर है। जकर एक बित्ता जमीन ना, जकर बाड़ी नहीं, जकर झाड़ी नहीं, जकर खेत नहीं, जकर खरिहान नहीं, ओकर जोर है। और हमनी तो यहाँ गाड़ा लॉक लगा, हमनी जोर कम करवा, हमनी जोर कम करवा। आज तो ही कोलियरिया में चल लो, कोलियरिया में जितना लोग बड़े बड़े पोस्ट में है, यानी बाबू साहब सब, बाबू साहब पूछा ना, वो नया गिदर पुत्र सब बुझो, भाई बहन सब पढ़वा गिदर सब बुझो, बुढ़िया बुझा है ना, चुल पाकल अपनी बुझा है ना, जितना बाबू साहब हो कहाँ के लोग पूछा को, ओकर बप्पा के एक बित्ता जमीन गेल है कि केदला में, घाटो में, कुज्जू में, मोरपा में कहीं गेल है? एक बित्ता जमीन नहीं गेले है। जितना कोलियरी में डंपर, हाईवा, चार चक्का जितना चलो, जितना कोयला गाड़ी ढोलाई भई रहल, बताओ तो हमनी झारखंडी लोग के कहे गो कहे उ की करले, कौन सा ना उ जोर करले, उ जोर करले। इसीलिए आज उ जाके कोलियरी में एक बित्ता जमीन नहीं और राज कर रहा। और हमने की करला, ऐसा थोड़ी है कि हमने लड़ाई नहीं लड़ला। अब ये देखा ना, अभी सावन के महीना लगे, खेती बाड़ी के दिन लगे, हमनियो जाके जमीनवा में खड़ा भे, लेकिन कखन जखन अपन गोतिया भैया जोते तखन करे हमर टने जोते। हमनियो अपन जमीनवा में लाठी लेके खड़ा भे, हमनियो अपन जमीनवा में फरसार टंगलवा लेके खड़ा भे, लेकिन कखन जब हमर भैवा में खुद जोता है कि तो अपन हमर देके हार फार ना लगई। पीठे भाई गाठिक सोना बोलल जा है। हमनी ओकर हिया लड़ाई लड़ सकल है। एक बित्ता जमीन दाएं से बाएं अगर हार के फार लग गए तो हमनी काटा काटी लड़ सकल है। लेकिन आज जहां करोड़ों के कोयला, जहां ट्रांसपोर्टिंग, जहां do लगा है, जहां रैक लगा है, वहां हमनी समझौता कर लेला। यही हमनी के सबसे बड़ा दुर्दशा है। मरना एक दिन सबके है, यहाँ जिंदा कोई नहीं रहता है, यहाँ कोई बाचे लेना है। यहाँ अभी सभी के माए बाप है, बहुत जन के ना है, तो कि जिंदा रखे पर ले, पकड़ के रखे पर ले, कोई नहीं रखे पर ले। लेकिन अगर जमीनवा रहतो तो आने वाला पीढ़ी कम से कम ओकरा अपन संपत्ति के रूप में रखे। इसलिए आज तोहनी के स्पष्ट बोले चाहिए, स्पष्ट साफ साफ बोले चाहिए, जमीन के लड़ाई से कभी समझौता ना होवे चाहिए। जमीन के लड़ाई से कभी समझौता ना करिया, काहे कि जमीनवा हमनी के कोई अभी जितना भी काकी जेठी सब गाँव में खेदला में बियाह भाई के आइले हा, दहेज में गगरा लोटी थारा लेके आइले हा, जमीन लेके आइले हा की जितना भी यहाँ काकी जेठी बैठले हा, जितना भी काकी जेठी दादी सब यहाँ बैठले हा, तो हनी जितना यहाँ ससुराल लगो गगरा लेके आइले हा, थारा लेके आइले हा, दूल्हा लेके आइले हा, अब नौतन के लिए फ्रिज और कूलर लेके आवो, जमीनवा लेके आइले हा की यानी जमीन हमनी के बाप दादा मेहनत से बनवल है। हमनी के पूर्वज जमीन के अपन पसीना बहाए के अपन खून बहाए के बनवल है। छोटे घर ही तो नहीं याद करिया, जब भी गांव घर में कोई लड़का या लड़की अगर थोड़ा सा नटखट करे, बदमाशी करे, तो मैया चाहे जेठिया चाहे ककिया में वो गार दे हल, क्या रे काढ़ा कर गेल हल की जब भी खाए ले मांगा है पहाड़ घासे गेल हल की जब भी अब तो ढेड़वा भोड़े लाले है, तो एकर मतलब की लागले याद आवो नहीं? नौतन भौजी दीदी सब के नाय बोला यो जगत तनी चूल पाइक देलो, अपनी के पूछो जो छोटे गरी गरिया दे लबा कि हाँ रे मुजारा करा करे गेल हली की रे, हाँ मुजारा बुझा এটা गाड़ी लगे, अब की माने लगे तो हमहू नहीं जाने। ऐसने गाड़ी गरिया जा याद हो दादी कि मुजारा कमैना मारी भैया काली कोटा ऐसे गार दे हले कि तो काढ़ा करे के हली कि एकर खाए ले मांगे हैं, तो एक ऐसने हमरो नानी हमरा गार देले, हमरो नानी हमरा गार देले क्या रे मुजारा काढ़ा करे के हले एखन खाए ले आइले। हम कहले नानी सारा चीज तो हम बुझ गेलियो कि मुजारा माने गायर लगो, हमें खाए ले मांगा हो तो खाए ले नहीं दिए खोजे, हमें क्रिकेट खेल के आलियो, लेकिन काढ़ा माने की लगे तनी बुझाओ। तो हमार नानी बोलले कि हमार माए हमरा इसने गायर देलल है, हमें तोरा दे देलियो। हम कहले ईटा नहीं चल तो हमरा बताओ कि काढ़ा माने की लगो। तो नानी हमरा ना बुझे पारले, लेकिन नानी के ससुर जिंदा हले, ओकर सारा चुल पाइक गेल। उ हमरा खटिया में बैठाए के बुझाले कि बाबू आज से सैकड़ों साल पहले, आज से सैकड़ों साल पहले हमने के जो पूर्वज रहा है वो घर में ताला कुलुक लगाए के आल किधर रहे तो कोरा में गमछा में बांध के आरु टाल टिकुर में जा है जहां जंगल गजार झाड़ रहा है, आरु माटी टाके वो जंगल टाके कोड़ के काट के are रक्षा दे के ओकरा मार नियर मटिया के खेत बनाए के आवल है, सही के काढ़ा कहल गेल। काढ़ा माने धान चीज वाला काढ़ा ना है, लोहा के काढ़ा ना है। काढ़ा माने उस जमीन के जे जमीन में जंगल हले, झाड़ हले, पहाड़ हले, जे जमीन में गजार हले, वो जमीन के गैता से साबल से कोड़ के वो मटिया के वो रक्षा लगाए के और काड़ा से। अभी तो गोरू बरद भी घरे, लेकिन पहले काड़ा रहा है। अगर ससुर सब जिंदा है तो अपनी पूछिया पुरान समय में काड़ा हला, वो नियम के काढ़ा बोलल गया। अब ईमानदारी से तोहनी बताए दे जितना यहाँ बैठले चाहे दादी लगा, नानी लगा, चाहे काकी जेठी माए मौसी जे लगा, ईमानदारी से तोहनी बताए दे आज के डेट में तोहनी काढ़ा कर तो कई खेत बने पर। आज कल के लड़का रहे चाहे लड़की रहे, भाई रहे चाहे बहन रहे, चाहे दीदी रहे चाहे भौजी रहे, एगो खेत नहीं बना बड़ा करा करके। और इतना जो जमीन बाड़ी देखा है ना, एकला जेसीबी मशीन से नहीं बनल है, सब करा करके बनल है। तो इसीलिए जमीन के बचाना, इसीलिए जमीन के लड़ाई लड़ना हो कि जमीनवा हो तो कम से कम कैसनो पेटवा भर ले। आरे एगो किस्सा याद हो तो तोहनी के 1980-85 के टाइम, जब सीसीएल नया नया आयले हले, जब बीसीसीएल नया नया आयले हले, तो हमनी दू चार गो लोग के घरवा में जाए जाए के बोला हले कि कोलियरी में नौकरी करबी की कोयला काटबी की तोरा नौकरी देबो। तो हमरा याद है, हमार नाना सब बोला हले कि हमार पप्पा के चार गो बेटा बंधाल है, तोर नौकरी नहीं करबो। ये बात भी तोहनी के याद है। तो हम बहुत नौतन किधर लगे, तोहनी पुरान सबके याद है तो याद हो कि नहीं? यानी की बोल हले कि हमार घरवा में चार गो बीटा बंधाइल है, ओकर में धान है, चोरा है, हमार बप्पा के 5 मन के बिहीन लग है और अगहन महीना में 50 मन 70 मन 100 मन के खेती करे है। हमें तोर यहाँ कोयला काटे माटी के भीतर नहीं जाबो। तो हमनी घमंड कर लिए, गर्व कर लिए, अभिमान कर लिए, काहे न हमर बापे कर बेटा हल। कई गो केतलाक लोग ईमानदारी से खा, कई गो बेटा बचल हे केतलाक लोग, कई गो बेटा घरे आओ तनी कही दे हमका। आहो बेटा, बेटा हो, एकटा बेटा नहीं बचल हो। यह बेटा के लिए हमरा गर्व लगलै। एगो आज ना बेटी के लाग चाहे बेटा के लाग बिहा धाक कि दलान घर है, टाइल्स लागल है, मार्बल लागल है, घर है, बाथरूम है, लेटरिन रूम है, ससुर तक नौकरी है और माने जमाईटाও टाका कामा है। लेकिन तखन किनियर देलथिन बेटी टी ना जितना बड़ो गोबर गढ़ाटा उतना जल्दी बिहाटा सेट देव है ना, जितना बड़ो गोबर गढ़ाटा उतना जल्दी बिहाटा सेट भेवा है। कहे अरे चाष्टा है, लेकिन आज चाष्टा तो नहीं बाँचलो, आज चाष्टा नहीं बाँचलो, बाँचो हो तो हनिए कहीं के देखा चाष्टा बाँचलो। इसीलिए आज ई खातिर हमनी के संघर्ष करना हो, ई खातिर हमनी के लड़ना हो कि जे गिद्रवे नूनी नुनू गिला के कोरवे लेके आयला एकनी के लड़ाई ना लड़े। अगर आज हमने लड़ के जीभा तो एकनी के लड़े ना भेताय, अगर आज हमने लड़ के ना जीभा तो लिख के दे एकनी के लड़े। आज अगर हमने लड़े जीभा ना वो तो एकनी के ना लड़े तो गारंटी हो, और लड़ा तो तनिक कम लड़े तो। लेकिन अगर आज हमने ना लड़ाई लड़ला, आज अगर हमने चुपचाप भाई गला तो इस बात का एकदम गारंटी हो कि 15 साल बाद रहे, चाहे 10 साल बाद रहे, चाहे 20 साल बाद रहे, जे गिद्रवन आज कोर में लेके आइला जब जुआन सियान भजे तो एकरा लड़े। इसलिए आज लड़ना हो, अपन बाप के संपत्ति बचवे खातिर लड़ना हो। आज तोर बाप के संपत्ति में कारखाना हो। आज रविदार बिहारी दा भी बड़ी अच्छा व्यक्ति बतवल थोन। आज तोरा इस खातिर लड़ना हो कि तोर बाप के जमीन में कोयला कोलियरी हो। यहाँ के बाद कहीं तोर नाता हो कि चल मान के चल केदला में कोलियरी आई गए तो लड़ाई ना लड़ली कि छोड़ दी जय भेवा भेवा दी, तो यहाँ के बाद कहाँ जीवा? कहीं हो जमीन बारी? हाँ जमीन बारी कहीं हो? खासकर मैया मोसिया तोहनी के बोला हो कि काकी गिरहानी तोहनी लगा ना, घर करना तोहनी संभाल रहा ला, जमीन बारी और कहीं हो? बप्पा घर में हो, बप्पा घर में हो, मनसा पूजा भय रहा ठीक हो, बप्पा घर में जमीन हो चल दिया, वहां गेल बाद की बोलते मालूम हो? बापो घर में दोना दे तो कोना नहीं दे, चल लिया जकरा विश्वास नहीं लागो कि नहीं विधायक बाबू झूठ बोलाती तो चल लिया बप्पा हिया, बप्पा हतो जकर जकर हिया, चाहे भैवा हतो भैवा के बेटवाइन हतो, मनसा पूजा में घूर के हिया बाप का बोलतो कि मालूम हो कि फुआ अले हैं अच्छा कर ले, या तो फुआ बन में या तो नुनी या दीदी बन में, बोलतो अले हैं अच्छा कर रहे हैं तो काल हमें इस कॉलेज तरफ जाए रही है, हमार तनी काम लागल है तो एक एक खर्चा में तोरो घर पहुंचाए के बोल तो 2 बारी के बदले 3 बार खाए लगा तो भोटिया अलग भूंज के खिएतो, टेंगरियन अलग भूंज के खिएतो, और मुड़िया के झोर अलग खिएतो, लेकिन जमीनवा वोट दिए ना पारतो। इस बात के लिख ले। इसलिए देख ले, गाड़ी आई देखा, लाल पियर हरा नीला सब नियर गाड़ी हो। गड़िया खराब भई गेले, नया गाड़ी खरीद लेबा। मोबाइल हो, सभी घर घर मोबाइल हो। मोबाइलिया टूट गेलो, मेड़ाई गेलो, नया खरीद लेबा। सभी के घेंचा में चैन हो, ककरो सोना के, ककरो चांदी के हो। इटो हेराई गेलो तो नया खरीद लेबा। लेकिन जमीनवा अगर सिराई गेलो गो, बहुत मुश्किल हो कि नया लिए पारबा। जमीनवा अगर सिराई गेलो गो तो बहुत मुश्किल हो कि नया लिए पारबा। इसलिए जमीन की लड़ाई लड़ना हो। आज तोर जमीन में कहाँ के कंपनी मोटाई गेले? आज तोर जमीन में कहाँ के लोग मोटाई गेले? आज तोर और हमनी की स्थिति की हो कि ककरो से ना छुपल। आर एक बात जान ले, यह पीढ़िया लास्ट हो, काहे कि एकर बाद दुनिया बहुत बिजी भए जेतो। यह पीढ़िया लास्ट हो जे जमींदारी के लड़ाई समझ रहा हो। यह पीढ़िया लास्ट हो कि खेती बाड़ी समझ रहा हो। नहीं तो एकर बाद जे पीढ़िया है तो ना बोलतो, मैया गोबर से गमक दे रहा हो। और जन दिन चासा घरे गिरा के गोबर से गमक दिया लगतो, से दिन पड़ले हो। यह पीढ़िया हो कि समझो जमींदारी की लागो। यह पीढ़िया हो जे समझो खेती बाड़ी की लागो। यह पीढ़िया हो जे जान रहलो जमी की लागो। क्या एकर बाद जो पीढ़िया है तो जैसे आदि मुनि साहब एखनी हियां मोबाइल हाथ से छीन लिया ना, ऐसे छटपटाई के मर जेतो। इसलिए आज तुमनी के स्पष्ट बोले चाहिए, जमीन विस्थापन के लड़ाई, कंपनी के खिलाफ के लड़ाई एकजुटता के साथ लड़िया है सकल हो। इसलिए आज हमनी के यहाँ आवे के कारण है हटे हले मांडू, बड़का गांव और रामगढ़, तीनों विधानसभा में हर एक जगह, जगह जगह विस्थापन के समस्या सामने आ रहा है। इसलिए उस समस्या के समाधान और न्याय तबे मिलतो जब तोहनी एकजुट रहबा और जागरूक रहबा। और आज प्रबंधन को भी हम स्पष्ट बता देना चाहेंगे, चाहे यहाँ पर केदला के आसपास के क्षेत्रों में जो भी कंपनियां जमीन अधिग्रहण करने का काम कर रही हैं, रैयतों के साथ किसी प्रकार का अन्याय नहीं होना चाहिए, नहीं तो ये 2025 का झारखंड है। मैं मीडिया के माध्यम से, लोकतंत्र के चौथे स्तंभ के माध्यम से तमाम कोयला खनन करने वाली कंपनियों को संदेश देना चाहूंगा कि विस्थापितों के साथ अन्याय नहीं होना चाहिए। ये 2025 का झारखंड है। लाठी का उत्तर लाठ से देंगे, लाठी का उत्तर लाठ से देंगे। लाठी यानी इतना पतला, लाठ यानी मोटका। लाठी का उत्तर देंगे। इस बात बिल्कुल ये मत सोचिएगा कि आपके पास पुलिस है, प्रशासन है। हमने भी पढ़ा है जलियांवाला बाग, उधम सिंह ने जनरल डायर को लंदन में घुस के मारा था। तो इसलिए हमने भी पढ़ा है जलियांबाग का इतिहास। कोई भी कंपनी प्रबंधन इस बात को एकदम स्पष्ट सुन लीजिए, जमीन हमारी, पूंजी तुम्हारी, बात बराबरी में करना होगा। जमीन हमारी, पूंजी तुम्हारी। कोई भी कंपनी को चलने के लिए, किसी भी प्रोडक्शन के लिए, किसी भी खनन के लिए पांच इंपॉर्टेंट तत्व होते हैं, जिनमें दो महत्वपूर्ण होते हैं, एक जमीन और दूसरा पूंजी। यदि पूंजी कंपनी का है तो जमीन हमारा है। यदि आपकी पूंजी आपको प्यारी है तो हमारी जमीन हमें जान से भी प्यारी है। इसलिए स्पष्ट तमाम कंपनी प्रबंधन को कह देना चाहेंगे और ये मत भूलिएगा कि हम डुमरी विधानसभा में रहते हैं। यदि हमारे केरला के कोई रहे, हमारे मांडू के कोई रहे, चाहे बिहारी महतो रहे, चाहे रूपा दी रहे, लीलावती दी रहे या तो रवि रहे, सोच लीजिए वो लोग खुद टाइगर हैं। आप अगर बिहारी को छूते हैं, अगर खरोच बिहारी को आता है, अगर खरोच हमारी दीदी लोग को आता है। तो सोच रहे हैं खरोच अपने टाइगर को दिया है, इस बात को याद रखिएगा। और आपको भी मालूम है, क्योंकि हम एक पढ़ा लिखा नौजवान है, इसीलिए हम भी चाहते हैं कि लड़ाई गांधी के धीरज के जैसा लड़ा जाए, गांधी के धैर्य के जैसा लड़ा जाए। हम भी चाहते हैं कि लड़ाई गांधी के अनुशासन के जैसा लड़ा जाए। लेकिन याद रखिएगा, अगर हमने सर पे कफन बांध के एक दिन अगर झारखंड में आह्वान कर दिया ना, तो एगो कंपनी का ईंट नहीं बचेगा, इस बात को याद रखिएगा। लेकिन हम नहीं चाहते हैं वो सारी चीजें। हम नहीं चाहते हैं अराजकता का माहौल हो, हम नहीं चाहते हैं हिंसा का माहौल हो। हम चाहते हैं शांतिपूर्ण तरीके से बात हो। हम चाहते हैं रैयतों के साथ शांतिपूर्ण तरीके से इंसाफ मिले। लेकिन अगर आप चुनौती देंगे तो याद रखिएगा, हम आते हैं वहीं से जिन्होंने हमेशा चुनौतियों का सामना किया है। इसलिए तमाम कंपनी प्रबंधन, अगर आप तक मेरी आवाज तो जाएगी ही जाएगी और आपको स्पष्ट कहना चाहेंगे, अगर हमारे किसी भी मांडू के, रामगढ़ के, हजारीबाग के बड़का गांव के साथी को खरोच आया तो याद रखिएगा, वो खरोच सीधे हमसे टकराएगा। और ये आप भी जानते हैं कि जब झारखंड के लोगों ने ठान लिया है कि आईएएस, आईपीएस, ये बीडीओ, सीओ, ये हमारे लिए कम और कंपनी के लिए ज्यादा काम करते हैं, इसलिए हमें अब हमारे शरीर में, हमारे लोगों के बीच वो डर भी नहीं है, क्योंकि मरना एक दिन सबको है, जान एक दिन सबकी जाएगी। ये नदी, ये नाला, ये पर्वत, ये पहाड़, ये धरती, ये सूरज, ये चंदा, जान एक दिन सबकी जाएगी। ये सभी इस दुनिया से एक दिन खत्म होके चले जाएंगे। तो हम इंसान है, 60, 65, 70 साल का जिंदगी है, डर किस बात का है? अगर कोई हमें आग दिखाए, अब ये मंजूर नहीं होगा। आज जो भी कंपनियां हैं, कोई गुजरात की है, कोई हैदराबाद की है, कोई तेलंगाना की है, कोई इलाहाबाद की है, कि हमने उनके घरों में नजर लगाया है? वो घर में क्या खाते हैं, क्या पहनते हैं, क्या करते हैं, कि हमने उनके घरों में जाके नजर गड़ाया है? तो जब हमने आपके घरों में नजर नहीं गड़ाया है, तो हमारे जल, जमीन, जंगल पर अगर कोई गलत नियत से नजर उठाएगा, हमारे जल, जमीन, जंगल में अगर कोई गलत नियत से नजर उठाएगा, तो उस नजर को भी हम शांत करना जानते हैं। इस बात को याद रखिएगा। आप तोहनी का स्पष्ट बोल देबो, यदि कोई भी रैयत के, कोई भी विस्थापित के अगर एक लाठी भी ओकर ऊपर चल लो, एक बूंद भी अगर खून बहलो, तो झगड़ा पुलिसवेन से नहीं करिए, अपनी मजबूर है। ये सब हिये के गांव घर के लड़का लगथिन, सिपाही बनले हथिन। जैसन जलियावाला बाग में गोली मारे वाला क्या हला? सब भारत के हिंदुस्तानी हला, आदेश दिए वाला अंग्रेज है। तो ठीक उसी प्रकार अगर एक खरोच भी रैयत के लो, तो झगड़ा पुलिस से नहीं करना हो। कंपनी के जितना भी पदाधिकारी, अधिकारी, एकदम मुड़िया मचेर लेना हो, इस बात की याद रखिए। कोई नहीं मीठा मीठा बोल के हमने 25 साल पार कर दिला। हमनी के जमीन में कहाँ के लोग करोड़पति बन गया। आज भी हमने एक पीढ़ी नौकरी कर लिया, ओकर बाद सब खत्म भय गए। इसलिए अगर एक भी खरोच ककरो गया तो कोई माफ करे वाला ना हो, इस बात को याद रख ले। और आज इस समय के मांग हो, आज इस समय के मांग हो, और इस बार लड़ाई my, मौसी, दीदी तोहनी के भी अगुवाई करके लड़े तो काहे कि एक बात जान ले, जमीन बाड़ी, खेती बाड़ी तोहनी के जिम्मा हो, घर करना तोहनी संभाल रहा, तो बाप दादा के जमीन के लड़ाई भी अब इस जनरेशन में, इस टाइम में तोहनी के भी लड़ रहा हो, इस बात की याद रखिए। और अगर मान के चला नया नया गिदर सबके, सही बात हमू चाहे कि नया नया गिदर कॉलेज स्कूल में पढ़े वाला यदि ओखनी के नाम से किसी प्रकार के समस्या ना हो, तो ऐसा परिस्थिति में जितना आधा चूल पाकल हो, दादी काकी जेठी सब, तोहनी के लड़े खातिर अगुआ तैयार हो कि गलत बोला यो दादी? ठीक हो। नतिया के अगर नतिया लड़ाई करतो तो केस भय गेले, ओकरा नौकरी ना मिलतो। लेकिन तोर अब की दिक्कत है? अब थोड़ी तोरा नौकरी करना हो, अब थोड़ी तोरा दादा दादा के साथ जाए के, दादा मैंने तो बुढ़वा, ओकर साथ जाए के पार्क में एक एगो डाब में दू गो पाइप डाल के थोड़ी पीना हो तोरा। तोर उम्र जी लही, अब तोरा ई खातिर जी। अच्छा, एक बात बताओ, बुढ़ियन बुढ़ियन की बोला है कि नतियन के नतिया के बियाह करबै, ओकर गिदरवा के खेलेबै और मर जेबै। तो लड़ाई तोरा नतिये खातिर लड़ना हो, लड़ाई तोरा नतनिया खातिर लड़ना हो कि नहीं न? बताओ तो की करबी? सिनेमा में तोरा इंटरेस्ट हो नहीं, ऑर्केस्ट्रा ते देखे ला चाही नहीं, कोका कोला ते पिया नहीं, सीटी ते बजवा नहीं, तो की तुम्हें अपन जिंदगी काट ले नहीं? आप तोरा ई खातिर लड़ना हो कि तोर बाद के जे पीढ़िया हो, ओकरा दिक्कत ना आए। मगर आज पूरा विश्वास कर दादी साहब, चूल पाकल पाकल जितना हमार दादी, मामी, मौसी, काकी, जेठी है, जितना बॉल से तोनी हंसवा से धान काटा है ना, ओकर से कमे बॉल से विधायक लगी। अब डायरेक्ट की बोल, बिहारी बोल सकल हो। अब हम विधायक बन गए, डायरेक्ट नहीं बोलियो। जितना बॉल लागो हो हंसवा से धान काटे में, ओकर से आधा बॉल लगतो। हम विधायक लगे, डायरेक्ट नहीं बोलबो, मीडिया वाला खींच रहा हो फोटो। तोहनी समझदार लगा, समझ गेला, लेकिन छोड़ना ना हो। दादी, आज एक बात बताओ, आज हमने विनोद बाबू के माना है कि नहीं? निर्मल महतो के माला चढ़वाई कि नहीं? बिरसा मुंडा के अगरबत्ती घुरवाई कि नहीं? काहे नौकनी अपन जीवन देले है, मर गेलथिन, फिर भी ओकर नाम से हमने आज छतिया ठोकल है। तो अगर इस लड़ाई में तोहनी बाहर अला, यदि इस लड़ाई में तोहनी आगू अला और अगर गोली खाए भी गला, तो 50 साल बाद भी तोरा आरती लगे तो तोरा आरती उतार तो मारभा ना अमार भाई के दिभा। गलत बोला यो? आज भी हमने भगत सिंह के माना हथिन। आज भी कहे न हुआ 100 साल पहले, आज उ लगभग 100 साल पहले अपन जान दिल है, हमने छतिया ऊंचा आज भी कर रहा है। इसीलिए अगर आज नो बतैले, चूंकि भगत सिंह के जान गल ईस्ट इंडिया कंपनी के खिलाफ, यदि हमनी के जान ईसीसीएल रहे, टाटा रहे, रोंगटा रहे, सेल रहे, एकने खिलाफ चल भी गए, तो आने वाला पीढ़ी गर्व करता है और एकनी तो दशा दुर्दशा बिगड़बे करते करता। इसलिए हम बार बार फिर बोलबो, हर एक चीज से समझौता कर ले, लेकिन जमीन के लड़ाई से कभी समझौता ना है। काहे कि जमीन पसीना से बनवल है, जमीनवा पसीना से बनवल है। और एक बात स्पष्ट बोलबो, हमनी जे ई जे खेत हो, खेती बाड़ी दुनिया में सबसे पुण्य के काम हो। अभी देखा, बहुत कोई गंगा जल चढ़वाए, कोई मक्का मदीना तीर्थ करे जा है, कोई राम मंदिर तीर्थ करे जा है, लेकिन आज तोहनी का स्पष्ट बोलबो, सबसे बड़ा तीर्थ तोर खेत हो। कैसे खेतवा तो सबसे बड़ा तीर्थ हो, से तोहनी के हम बताए दियो। अभी तोहनी धान लगे भा ना, तनिए मनिए खेत है, लेकिन है दू चार गो, भले कोयला के खदान बन गेलै, लेकिन दू चार गो खेत है। धान लगे भा, जब धनवा पाकतो तो सबसे पहले ककर आहार बनतै? ककर बनते दादी? सबसे पहले आहार मूसा के बनते सबसे पहले। जैसे धान के बाली हरिहर भ जेतै, पीला भ जेतै, सबसे पहले मूसा जाके ओकरा खैतै और केवल खैतै ना, सारा मूसा भी के आशीर्वाद देतै कि तोय हमेशा खुश रहिए किसान चाचा, तोर चलती हमर घर गुस्ती के पेट मर गेलै। एकर से बड़ा पुण्य कहीं मिलतै की? ओकर बाद धनवा के काटबथिन हमर मैया में, मोसिया में, ददिया में, ननिया में। धनवा के काटतै और मुड़िए लाद के ओकरा खरैया आनतै। आनते आनते देखिए, ओकर बाल दू चार गो गिर जाए खेतवा में, रास्तवा में, डहरवा में गिरा गिरा। अब बताओ, के खैतै? चिड़ैये खैतै, चिनगिनिये खैतै, चिड़ैये खैतै। खैतै कि नहीं? ओहो आशीर्वाद दे के जेतै कि सदा खुशहाल रहियो। खड़ा हलै, मुसवा के पेट भरलै, बलियन झड़ि गेलै, चिड़ैया के पेट भरलै, ओकर बाद कहाँ खरैया। तोहनी की बोला? खरैये बोला ना? खरैये बोला ना? ओकर बाद मुड़िया से धनवा खरैया में डिंगाए देलै। देखिया, जैसी खरैया में डिंगे भा, पिपरी घार बनाए देलै। पिपरी खोटा चीटी अपन भार बना लेलक। अब के खेतै? पिपरिये खेतै। ओकर बाद ओकरा मारा घुरेला, तो मारा घुरेला तो की भेलै? कुमार एक तरफ, धान एक तरफ। पोरा के खैलै? गाड़ा गोरू खैलै, बरद बन खैलै, गैयन खैलै। ओकर बाद धनवा कुटैला, कुटैला तो चौरा एक तरफ और भुसवा एक तरफ। कि भुसवा हमनी खेलिए और खेलिए गैयन के बरदन के। अब अले धनवा चरवा के सुखुआ में पचरे लगला, ले पचरे तो एक तरफ बेसका चौरा और एक तरफ खुदी चौरा। कि खुदी चौरा क्या खेला? मुर्गी चेंगना में। ओकर बाद ओकरा डाल देलक हड़िया में, डेगचिया में, बर्तनवा में, डब के लगल डब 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 ढार देला। ढारला तो भात एक तरफ, मार एक तरफ। मरवा क्या खेला? छेकरिए खेला, पटुए खेला, खसिए खेला। आ लास्ट के बतलो भतवा, तो भतवा खाते खाते तनी जूठा भई गेला, तो जूठा भतवा क्या खेला? बाणा कुकरे खेला। बताओ कितना सुंदर हमनी विधान। खड़ा भलो खेतवे हलो मुसवे खैलो, बलिया गिरलो चिड़ैये खैलो, खरिहाने आन के डिंगली पिपरिये खैलो, मारा घुरैले बरदे खैलो, भूसा बनलो फिर बरदे गइये खैलो। तो जाके मने एक तरफ अलग भई गेलो, चोरा खुदी बन गेलो, तो जाके खैलो मुर्गिये चंगना में, मार बनलो छगरिये पटुआ खैलो, और जुटकोट बड़ा कुकरे खैलो। एकस बड़ा पुण्य कहीं मिलते की? सेह खातिर बोलियो, सेह खातिर बोलियो तो सबसे बड़ा तीर्थ तोर खेत हो। तो दुनिया चल लो, कहाँ चल लो, जो हमें थोड़ी मना कर लियो, पूरा तीर्थ दूर, लेकिन सबसे बड़ा तीर्थ याद हो। एगो कहानी हलै, गणेश और कार्तिक के कहानी हलै। कहले क्या मने चारों धाम घूर के आ पारी? तो कार्तिक गणेश की करले, मुसमे अपन मैया पप्पा के हुमे गोल गोल घूरे लगले। तो सैन्य तो हरवा जो गोल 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 जोते हैं ना, ये चारों धाम के बराबर है। इसलिए खेती से नाता कभी नहीं तोड़ेगा। बाकी आस्था सबकी है, आस्था करा, हम आस्था के खिलाफ थोड़ी है। लेकिन आज एक किसान, हमू एगो चाषा घरक धिया पुता लग जाए, तोरा बस एते वृतांत बता दिलियो कि तोर खेती जे चाष करहा, ओकर से पुण्य कमवे के नसीब कोकरो नहीं भेला। भूखे के भोजन खिलाना ऊपर से बड़ा कोई पुण्य के काम देवा है। हमनी गोटे जीव जंतु सबके पेट भर के रखा लिए, हमनी से बड़ा पुण्य कोई करता की? इसलिए हटे हमने खेत लगो, खेत से नाता नहीं तोड़िया, खेत खरिहान से अनाज से नाता नहीं तोड़िया। इस बात के याद रखिया। आज हमनी कहीं ना कहीं अपन खेती बाड़ी में गर्व नहीं करे चलती आज हमनी की दशा भई गेलै। कोलियरी तो बनबे करलै, ओकर बाद भी हमनी के खेत ए खातिर खिल रह गेलै कि नया पीढ़ी जे बीएड करल वाली तनी छम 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 करल जे नैकन भौजी नैलखिन, अपनी गले माजी गोबर ठीक नहीं लग रहा है, सेंट दे रहा है। अब पता नहीं बिहारी के कन्हैया गोबर छुआ कि नहीं, तो बिहारी रहता है। कहाँ रहा तो कोलियरी लोग तो गोबरे नहीं मिले ना। हाँ सुन ले, केदला वाले जकर जकर गोबर नसीब ना भेव हो और जकर जकर धान रोपे नसीब ना भेव हो, हम काले दूगो बस कर देबो, हमारा को भैया खेतो सबके रोपे लगी। अब तोहनी खातिर हम लड़ रहे थे, हमारे खेतों तो रोप दी है ना। ऐसे भी हमारे मैया बीमार है, बहुत बड़ा इलाज चल रहा है। हाँ तो जगह जगह काहे कि देख ले अपन सब कुछ करा, ऐसा थोड़ी है। हमने पीएचडी करेंगे, अगर विधायक नहीं बनतली तो प्रोफेसर बनतली, हमने किधर के पढ़वे तली। ऐसा थोड़ी कि नौकरी हमने के पसंद ना है, ऐसा थोड़ी है कि हमें पुलिस के बहाली में दौड़े ले नहीं कर लिए, 2-3 बार के लिए। तो नौकरी करा, बराबर करा, इंजीनियर बना, वकील बना, डॉक्टर बना, सब बना, लेकिन चास ना छोड़। तो सबसे बड़ा ताकत और चास है, तो सबसे बड़ा अभिमान तो खेत लगा। कहा कि अगर ना मान के चले कुछ ना बनो तो कम से कम छतिया ठोंक के हमने बोलत रही है कि अरे छो बाप खेतवा है जोत के। अरे तोहनियों के याद हो मैयन, तोहनियों के याद हो बेटवा जब ना नौकरी करे पारलो, तनी टेंशन भए लगलो, तो तोहनी बेरा डूबले 8 बजे रात के ओकरा खाना खियाई के ओकरा अपन बगल में बैठाए के पीठ में हाथ रख के बोले कि नहीं कि काहे चिंता करे है, काहे चिंता करे है, इतना बड़ा हमनी चास है, तोरो पेटवा भर लेबो आ तोर कन्हैयो भर लेबो। इसलिए चास के साथ समझौता ना करिया। चास यानी जमीन, जमीन यानी खेत। खेत यानी हमने के सबसे बड़ा संपत्ति। इसलिए अगर इस लड़ाई में सामने वाला कोई रहे, अंग्रेज भी दोबारा उठ के आ जाए तो ओकरा खदेड़े के साहस होना चाहिए। ये सब तो मामूली कंपनी लगे, ये लड़ाई से कभी समझौता नहीं। कोई गाली दे दलो ठीक हो, चुप रह जो, कोई एक झाप मार दलो बर्दाश्त कर ले, कोई एक मुक्का मार दलो बर्दाश्त कर ले, कोई गाली दलो बर्दाश्त कर ले, लेकिन अगर जमीन पे नजर गड़लो बिल्कुल बर्दाश्त नहीं करे। और आज तनी के साफ बोल दिलियो, मांडू के तमाम जनता जनार्दन से, केदला के तमाम जनता जनार्दन से साफ बोल रही हो कि तोहनी के साथ डुमरी के विधायक जयराम महतो खूंटा गाड़ के खड़ा हो। हम जब से विधायक बने से पहले से हम कभी नहीं बुझलिए कि हमार माय अलग लगे, हमार दादी अलग लगे। हम सब दुखियारी में अपन मैया के देखे है, सब बुढ़ियन में अपन दादी के देखे पावे है, सब बहिन में अपन बहन जैसन बुझे पावे। हम भले तोहनी खून नहीं लागियो, लेकिन तोहनी से हमार संबंध है, तोहनी के बीच के लागियो, इसलिए हम तोहनी से अलग नहीं लागियो। तोहनी सुख में भले साथ नहीं दिए पारबो, बेटवा के बेटिया के बिहुआ में ना आ पारबो, छठियारी में ना आ पारबो, घर उरही में ना आ पारबो, लेकिन जब जब आफत है तो दुख दुखवास है तो साथ हमने आके जरूर खड़ा हो। इसलिए केरला के पावन धरती में आटल जुटल सबे ग्रामवासी के सबे विस्थापित के स्पष्ट बोले चाहिए, जमीन के लड़ाई से, विस्थापन के लड़ाई से कोई समझौता ना। आज सड़क में तो हमने लड़िए रहा लियो, और हमने तो सबसे ज्यादा हम देख रहा लियो, अगर कहीं सबसे ज्यादा जमीन के लड़ाई लड़ाई रहा लो तो मांडू और रामगढ़ में कोलियरी फैक्ट्री के लड़ाई सबसे मांडू रामगढ़ में, चाहे कोई रहे, बिहारी दा रहे, रवि दा रहे, मुस्लिम दा रहे, अनिल दा रहे, कोई रहे, चाहे हमने के फूलो झानो दीदी सब रहे। हाँ, वो सब फूलो झानो लो, अखनी के जोड़ी के नाम लगो फूलो झानो, पर जाना ना बुझ गया ना, फूलो झानो क्या लगो बुझा ना। हाँ, अरे बैटरी ना हो क्या चार्ज लगा था। हाँ, तकनी फूलो झानो लगो नाम भूल जाओ, बोले सोनो जगह लगा ले चल रहे ना, अखनी को ओरिजिनल नाम भूल जाओ, एकदम फूलो झानो लगो। आज देख सकली कि दूगो एखनी बहू भी लगती, ककरो बेटी भी लगती, लेकिन अभी सबसे अखनी ककरो बहू लगती। आज समाज में की हाल है, कोनो घर के बहू अगर नहीं लाले तो सवाल खड़ा भवाल है, लेकिन आज एखनी अपन उस सवाल के पीछू छोड़ के तोहनी के साथ खड़ा भइल रहलो कि नहीं बताओ। आज भी हमनी सोच हो कि नहीं कि बेटिया घर से निकल गए कोनो काम काज में तो तरह तरह के सवाल, ए फलना के पुतैया ऐसे लगो, फलना के गोतनिया ऐसे लगो, ओकर ससैया ननंदिया, बहुत तरह के ताना बाना समाज में। ओकर बाद भी हमनी के दीदी सब तोहनी के साथ तोहनी के आफत में मुसीबत में खड़ा भइल हो, तो कहीं ना कहीं बहुत बड़ा देव है। इसलिए निश्चय रहा तोहनी के हरेक मुद्दा के साथ हमनी लड़बाए, तोहनी के मुद्दा के साथ हमने डट के रहबाए, एकर में कहीं किसी प्रकार के कोई समझौता ना है। बस तोहनी के बात कहो, एकजुट रहिया, एकजुट रहिया। बादे जब कोई कंपनी से मुकाबला भेवे, जब रोजी रोजगार के बात आवे, वहां एकजुट रहिया। बादे गोतनी गोतनी लड़िया, बादे गोतनी गोतनी लड़िया चलतो, लेकिन आज अगर गोतनी गोतनी लड़ी के दिखा दली तो अखनी फोड़ दे। इसलिए गोतनी गोतनी घर के भीतर लड़िया, एक बात याद रखिया भाई, भाई तोहनी घर के भीतर लड़िया, बाहर लड़भी तो आज ओकरे नुकसान हमनी के भय रहा। भाई भाई बाहर ना लड़िया, घरवा के भीतर अंगना में लड़ लिया कि दादा कोई गलत कर रहा है, चाहे बित्ता दबाए लड़ी ना गलत बात हो, तो घर के भीतर लड़िया, गोतनी गोतनी घर के भीतर लड़िया, कुलिया में या अंगना में ना, अंगना में लड़िया, कुलिया में ना लड़िया। आज अगर बाहर लड़के दिखाई दिला से खतरा जब देख ले प्रदेश के आदमी हमनी जमी जगह खेत खलियान लूट के चली गलो। इसलिए बोलो यो बादे फरिया लिया, गोतनी गोतनी बादे छमक मलेक लिया, अभी यो बाप के संपत्ति, बाप दादा के संपत्ति बचवे के लड़ाई लगो, एकदम एक साथ मिलके लड़िया, एक साथ मिलके लड़वा ना। तैयार है, तैयार है, हाथ खड़ा नहीं भाई डाल, तैयार है? देख ले पहली बोल ले लाठी चल सकल हो, लठिया साई लबा, साई लबा है अपना, है ना अपना लाठी चल तो सह पार भाना, साई लबा, सही लगा तो लड़ लगा। अच्छा तोनी गांधी के देखले हा 10 टका नोट देखा पैसवा, पैसवा में देखिए एगो चैनल मुड़ा लॉक है, असल में बहुत बड़ा लॉक लगे। हाँ बहुत हमनी के राष्ट्रपिता लगे, पूजे वाला लॉक लगे, वो लॉक लगे महात्मा गांधी। अच्छा हिवा अपने फोटो, अच्छा प्रणाम गांधी बाबा, एकदम हाँ इसने गांधी जी हथिन, हाँ इसने गांधी बाबा हथिन। वो गांधी बाबा की करलाय, गांधी बाबा जब भारत छोड़ो आंदोलन भेल 1942 में, गांधी बाबा के उम्र कितना है मालूम हो? 73 साल, 73 साल यानी बूढ़ा। गांधी बाबा 1942 में अंग्रेजों भारत छोड़ो आंदोलन जब भेले हलाय, गांधी बाबा की उम्र 73 साल हलाय। 73 साल के गांधी बाबा लाठी से अंग्रेज के खदर हलाय। तोहनी ओकर से जवान है, तोहनी ओकर से बलगर है, तोहनी ओकर से ताकतवर है, हा कि नहीं? है ना? गांधी से बलगर है, ऐसने हले गांधी बाबा बलगर है कि नहीं? तोहनी गांधी से कमजोर आकी तो हाथ खड़ा करा कि गांधी बाबा से बलगर है, गांधी बाबा से ताकतवर है। जब गांधी लाठी से अंग्रेज के खदेड़ सकल है, ई कंपनी के हमने लात जूता से खदेड़ सकल है। अगर मनमानी करता है, अगर अन्याय करता है तो लात जूता से खदेड़ सकल है। गांधी से ताकतवर है, इस बात के जहन में डाल लिया। तैयार है ना? आज जितना नौजवान सब, आज झारखंड के नौजवान ओकर खून कहाँ दबेक रहलो? ताड़ी गोदाम में। झारखंड के नौजवान के खून कहाँ दबेक रहलो? माड़ी गोदाम में। मीट भूंजे भूनतो ना, ई मुर्गवा मांस भूंज हो, कहाँ झारखंडी नौजवान के खून दबेक रहलो? झारखंडी नौजवान के खून दबेक रहलो कहाँ? बाराती में 2 कुटिया मीट ना मिललो, कुर्सी पड़े गेलो। अरे ओरिजिनल में खून डबको हो और कुर्सियां पटके के मन करे हो तो जीएमआ के कुर्सियां सहित उठा के पटक दियो ना, पटक दियो। अगर सही में खूनिया डबक रहलो और जवानी हिलोर मार रहलो तो 2 कुटिया मीट ना मिललो, पटका पटकी कर डाली। 4 लाख तो कन्या के बाप बेचारा कितना मुश्किल से बियाह शादी बेटिया कर रहा है, 4 गो कुर्सी पटक दल तू, खून डबका हलो ना, हिलोर मार रहलो। अगर ओरिजिनल में खूनिया डबको रे भाई साहब तो जे भी रहे कोई अधिकारी अगर हमने के घर गृहस्थी से गलत करतो तो कुर्सियां वहां पटकिया, तब जानबो कि खुनिया सही में डबैत रहा। वहां पटकिया। आज बहुत मैं बोल रहा है कि विधायक जी, विधायक बनने के बाद आप विवादित बयान देते हैं। हम कहे तुमको क्या मालूम है भाई दर्द क्या होता है। आज हम फिर बोला यार 1000 बार, जब जब हम विस्थापित क्षेत्र में जीवाए, जब जब हम कोलियरी के क्षेत्र में जीवाए, वहां हम जरूर बोला है कि हम तो हमारे दो नहीं, एगो दूगो एक्स्ट्रा जन्माओ और ओकरा बागी बनाओ, ओकरा बाप दादा के साथ जो अन्याय करते ओकर खिलाफ लड़े तैयार कराओ। और आज स्पष्ट कि अगर अपन खेती बाड़ी झाड़ी बचाना हो तो एगो बेटा के साढ़ बनवे आपको जो चोर गोरू के रगत को गलत ना बोलो यो, समय के मांग हो, समय के मांग हो। सिंदरी में घटना घटलाई, सिंदरी में घटना घटलाई, महिला सबके लाठी डंडा से मारल गेलै। अगर कोई साढ़ उस भीड़ में रहतलै तो जे लाठी मारा होती अपने के चोंच के चीर के गड़ में एकदम ढार देते। इसलिए आज इस समय के मांग को विस्थापित क्षेत्र में 70 साल से इस देश में कानून है, 25 साल से भय गेलै झारखंड अलग भेल, लेकिन विस्थापन के समस्या के समाधान नहीं है कि विस्थापित बढ़ गेल। आज स्थापित के हिम्मत करके फिर घर से बाहर निकले तो और अपन एक एक पाई पाई के हिसाब मांगे तो तब जाके तोहनी के वास्तव में न्याय मिलतो। और सड़क से सदन तक हमने तोहनी के साथ हो। इस बार के विधानसभा के सत्र में सबसे महत्वपूर्ण जो टाइम देवा है ओकरा बोलल जाए गैर सरकारी संकल्प और ओकर नाम विस्थापन के मुद्दा के डाले। गैर सरकारी संकल्प सबसे इम्पोर्टेंट टाइम है विधानसभा सत्र के समय, जो लास्ट दिन है ओकर में हमार रहतो विस्थापन। वो विस्थापन चिरकुंडा से लेके भरकुंडा तक, वो विस्थापन कोयलांचल से लेके कोल्हान तक। वो विस्थापन पलामू से लेके संथाल तक, वो विस्थापन बड़का गांव के एनटीपीसी से लेकर केरला के खदान तक। सबसे इंपॉर्टेंट सवाल इस बार के सदन में, अगर आपके विधायक जयराम कुमार महतो का अगर सबसे इंपॉर्टेंट सवाल, सबसे इंपॉर्टेंट बहस मानसून सत्र में कुछ है, वह विस्थापन है। इस बात को भी आप याद कर लीजिए और जान लीजिए, क्योंकि विस्थापन एक दर्द है, उस दर्द को आज मरहम देने की आवश्यकता है। सरकार को विस्थापित नियम बनाने होंगे, सरकार को पुनर्वास आयोग का गठन करना होगा। और झारखंड के आज बताइए, आज जब देश में राम मंदिर बनलै तो देश के तमाम बुद्धिजीवी वर्ग बोललथिन कि 500 साल पूर्व, 500 साल के बाद राम के जमीन वापस भेलै। जब राम के जमीन 500 साल वापस भेलै तो सीसीसीएल बीसीसीएल में हमने जमीन 50 साल से काहे नहीं? हमारी जमीन में आस्था काहे नहीं? हमारी जमीन में आस्था काहे नहीं भाई? हमारी जमीन भी आस्था का विषय है। यदि आप 500 साल के बाद, उस समय लोकतांत्रिक भारत नहीं था, उस समय बादशाहों का टाइम था, और 500 साल के बाद अगर जमीन वापस हो सकती है तो 50 साल के बाद सीसीएल बीसीसीएल ने जो जमीन एक्स्ट्रा लिया है वो क्यों नहीं वापस होना चाहिए? ये देश का ज्वलंत सवाल होना चाहिए। इसलिए ना जिंदाबाद तो अपन कर एक जयराम महतो से झारखंड में की भेटाओ, हर गांव हर ग्राम एक एक जयराम आवे है। एक जयराम महतो कहाँ है? तो अभी मान के चल हम डुमरी में रहिए, अगर रात अन्हार कुछ भय गेलो हमरा आवे में एक दिन लाग जाए। तोर गांव के बीच जयराम महतो होवे के चाहिए, तोर अंदर जयराम महतो होवे के चाहिए, इसलिए तोर बीच जयराम महतो तैयार होवे के चाहिए। गलत बोला की? इसलिए आज तोहनी से एक बात बोलबो दादा, भले बिहरिया रात जाए के अखिया लाल कर ले, तोरो अखिया लाल रखा, दारू मत पियो। तोहनी के साफ साफ बोलबो, आज हमनी के बर्बादी के सबसे पहला कारण हो दारू। नहीं नहीं बढ़िया लोग ना पियत रहे, बैठे थे कोई दिक्कत नहीं, बैठे थे। सबसे बड़ा बर्बादी के कारण हमनी शराब हो। आज शराब से हम नाता तोड़े है तो विनोद बाबू लड़ाई काहे लड़े पर ले कभी जान ले हा? महात्मा गांधी लड़ाई काहे लड़ले जान ले हा? विनोद बाबू भी वकील हले और महात्मा गांधी भी वकील हले, पढ़ा लिखल हले, नियम कानून जाना हले, तब जाके दियो लड़ले। इसलिए आज तोहनी के साफ साफ बोलते, पढ़ाई लिखाई बहुत जरूरी हो। आज देख कोई बुरा मत मानिया, हमार नाना सब भी कोलियरी में नौकरी कर ले, बीसीसीएल में कर ले, तो क्या सीसीएल हो, हमने वहाँ धनबाद में बीसीसीएल है। लेकिन ईमानदारी से हम अपन वहाँ के किस्सा सुनवाइयो, तो हनी बुरा मत मानिया, जितना भी हमने लोग बीसीसीएल सीसीएल में नौकरी कर ले और कम से कम 70% के जो अगला पीढ़ी है वो दारू में अपन आप के बेकार कर। आज तोहनी के अगर केदला अच्छा हो तो बढ़िया बात है, अगर मांडू में अच्छा बीसीसीएल वाला परिवार हो तो अच्छा बात है, लेकिन हम धनबाद बोकारो के ज्यादातर किस्सा सुना रहा, जकर घर में बीसीसीएल नौकरी हल, जकर यहाँ टाटा के नौकरी हल, जकर यहाँ सीसीएल के नौकरी हल, और में 50% से ज्यादा के बेटा दारू पी के बाप के संपत्ति के लदाट बापा तो कमाए रहा। हमने के नुकसान के कारण एक शराब भी नौजवान साथी साहब, इसलिए लड़ाई तबे लड़बी जब तो मजबूत रहबी, लड़ाई लाठी तब तो पकड़बी जब तो होश में रहबी, आप तो होश में तबे रहबी जब शराब से बहुत दूर रहबी। इसलिए आज केदला के पावन धरती में तमाम तोहनी के साथ बोले हो कि आज जरूरत है, समय के मांग है, अपन जमी बारी खेत खलिहान के बचवे के आज आवश्यकता है, अपन जमीन के सजवे के, चूंकि अंधार भय गए, हमनियों के बहुत जगह जाए के। आज बस तोहनी के संदेश दे रही हो कि कोई कंपनी फैक्ट्री आवे, विकास के कोई विरोधी ना है, लेकिन रैयत के साथ जब तक बातचीत ना है तो, जब तक रैयत के मुआवजा नियोजन ना मिलतो, जब तक विस्थापित के प्रभावित के कामकाज ना मिलतो, कोई कंपनी फैक्ट्री आगू ना बढ़तो। तो पुनः आज किस कार्यक्रम में आटल जुटल जितना माए मौसी दीदी काकी जट्टी साहब सभी के जोहार अभिनंदन, जितना काका जेठा भैया दादा साहब सभी के जोहार अभिनंदन, जितना मीडिया के बंधु साहब सबके जोहार अभिनंदन, जितना पुलिस के सिपाही साहब जोहार और अभिनंदन, जितना हमने जेल के पार्टी के तमाम साथी सिपाही साहब सभी के जोहार अभिनंदन। और सभी अच्छा से रहिया, ठीक से रहिया, बढ़िया से रहिया, मिल के रहिया, मिलजुल के रहिया, आपस में लड़िया, घरवा भीतर लड़िया, अंगनवा में लड़िया, भीतर घरवा में लड़िया, हड़सड़वा में लड़िया, बाहर नहीं लड़िया। जोहार दादा। बस तो घंटे बोलबो, अभी एकजुटता के समय हो, अभी मिलजुल के लड़े के समय हो। अगर आज समय पार भई गला तो वापस फरिया लिया, अगर आज आपस में लड़ते रह गल तो जमीन बाड़ी खेत खलिहान कुछ भी नहीं बचतो। बाकी सबके जोहार रहता है। जय झारखंड, जोहार झारखंड।